हेलो भाई और बहनों, म्हारे चैनल ईशु जोधाणा में आपरो घणो न घणो स्वागत है। आज है होमवार, मैं आया हूँ शिवजी रे मंदिर माथे। ए तरह तरह रा घणा रा पौधा न फूल न तुलसियां न इतरा नाम तो मने ध्यान ही कोनी। ओ है पूरो मंदिर ऊपरों लीड़ो नजारो। ओ है मंदिर रो मेन गेट जटों मां बड़ीजे। फिर चारों तरफ पूरी बाउंड्री करोड़ी है। मां बगीचा टाइप बनावड़ो है, पौधा लगान लारे न आगे मंदिर है, लारे तक पौधा है। साइडों में आगे आ पीपली है। अठीने एक कमरा बनावड़ा है, इनमें चूण न आवे नी, जका नाखेड़ा राखे। ओ गौरी कुंड है, ओ पहाड़ पौधो है, ओ पीपली रो कुंड है, पीपली में कोई बाजरी उगोड़ी है। आ पानी पीवण मटकी रखोड़ी है, ए मां पौधा लगोड़ा है तरह तरह रा, मां पूरो बगीचा टाइप बनावड़ो है। और चिड़ियों रे पानी घालण वास्ते सीको टेरियोड़ो है। और नीम अन केर रो पौधो है। अठे सब जगह गमला रखियोड़ा है। ओ है मंदिर बारों, और मंदिर एकदम भाकर माथे बण्योड़ो है ऊंचो। पूरे नीचे ढाल में पूरो नजारो दिखे जो हरियाली। आ है सरकारी स्कूल। अठे बणे एक टंकी, आ टंकी है आधी बणा दी। और मंदिर बारे टोंको, अठो पानी हींच परो शिवलिंग माथे चढ़ावे। ओ है मंदिर लारो, हमें जावां घरे। ओ मंदिर अन टंकी है, लारे गया, मैं भी खासी भों आ गया। आ है नाडी, एक दिन मैं इनो वीडियो चाढ़ियो नाडी रो ई। तो दोस्तों, आपने म्हारो वीडियो केड़ोक लागो, कमेंट करन बताइजो। जय हिंद।